त्रैलोक्यमङ्गलस्यास्य कवचस्य ऋषिः शिवः छन्दो विराट् जगद्धात्री देवता भुवनेश्वरी धर्मार्थकाममोक्षार्थे विनियोगः प्रकीर्तितः ह्रीं बीजं मे शिरः पातु भुवने शीललाटकम् ऐं पातु दक्षनेत्रं मे ह्रीं पातु वामलोचनं श्रीं पातु दक्षकर्णं मे त्रिवर्णात्मा महेश्वरी वामकर्णं सदा पातु ऐं घ्राणं पातु मे सदा ह्रीं पातु वदनं देवी ऐं पातु रसनां मम वाक् त्रिपुरा त्रिवर्णात्मा कण्ठं पातु परात्मिका श्रीं स्कन्धौ पातु नियतं ह्रीं भुजौ पातु सर्वदा।